ए जी, काय करत हस? ये दे, कबाड़ी मन ला बोरी में भर के एक जगह गांजत हों। मैं हा नींदे जावत हों जी। काबर? अरे, अब का करों, नींदे नहीं जाओं त ले बता, बरसात के दिन आ गे हे। अब बरसात के दिन में तो तहूँ ला ठीक से कबाड़ी ह मिलत नहीं है, हैं? त कैसे करबो? अब नींद नींद के अपन घर ला चलाबो जब तक बरसात ह कटही। अरे पगली, अतिक अतिक कबाड़ी हवे, आज भर में अउ जात हों, ताने कल वल ट्रैक्टर बुला के बेच देबो कबाड़ी में। अतकी कन बर ते ट्रैक्टर बुलाबे जी? अरे अउ हे ना, अरे पठवा म अउ हे, बारी में तक दू बोरा हवे। नहीं होय एक ट्रैक्टर, समझ गे? अरे त आज अउ एक दू बोरा नहीं सकेलों, आज भर में जात हों, ते रांध गढ़ के रख, मैं कबाड़ी बीने जात हों। काहे मोर सुन तो। हाँ। देला का चीज बर रखे हवस, बेच दे ना इहू ला। ऐसे कर। कुछ काम के नहीं है हमारे। अरे दवाई पानी चलत हे, ठीक हो जाही कहिके रखे हों। अउ सुनत रह, मैं जात ना कबाड़ी बर, अउ सांझ के नहीं, साग पान तो कुछु नहीं है। खट, मैं चकर भांटा ल बोटी ला लूं। का लाबे? बोटी रे, बोटी। बोटी? बोटी वो। बोटी? हाँ, वो का है ना, थोड़ा पीसे पीस खाबे, चम्मच चम्मच ना, सुरपुर सुरपुर तो बने झिकाथे। अच्छा लगथे जी, लेकिन ना धो धा के मंगवाबे जी। अरे मैं सफाई कर दूं ना। मन नहीं लगे। ले चल भाई। हाँ, ले, मोर झोला कहाँ हे दे? चल दिस। ए दादा, एती बर लइका ह रोवत हवय, अउ मैं का कहत रहेंव, खेत जाहूं कहिके। ओखरो मन ल रखे बर कहत रहेंव, खेत चल देतेंव कहिके। ओखरो तो का कहिबे, कबाड़ी बीनत हे रोज रोज, अउ सिर्फ दारू ल पी के बस आवत हवय, घर खर्चा चलाना नहीं है साले ल। अरे आत हों बेटा, आत हों रे, आत हों। चल रे दादा, धंधा पानी में निकलन दे, आज कदे पारा डहान जाऊं। अच्छा, अच्छा, खाल्हे पारा डहान चल देथों आज। ये तो कौन चीज रे? पूरा कबाड़ी सामान मन पड़े हे। नहीं, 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 यहाँ भी कुछ नहीं है। किचन में वो साले ना। का खुरखुर खुरखुर करत हे? कुकुर बिलाई थोरे घुस गे दादा घर म। कति बर आरो ह चलत हे खुरखुर खुरखुर। एती तो कुछु नहीं दिखत हे। आई, त कोन अस रे? का करत हस तहां रे? ऊपर म काबर बइठे होबे? हाँ? ए कोन लइका ए? ले भला, वो दे चिल्लावत हे त वो दे कूद के भाग गे। अब काला कइसे काला बलावत, दाई कोनो तो नहीं है मेरे। देखा तो घर पूरा लमा। का करंव दाई, मोर लइका पइसा भेजे रहिसे। अरे, कोनी टूरा आज पे ओती ले कुदरी सवाय मोर चोरी करके भाग गे दाई। मैं का करंव, काला बलावंव, कोनो नहीं है गाँव म। मैं कइसे करंव, मैं कति खोजंव ओला, कहाँ में गचली दाई? चोर, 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 चोर हे दाई, वो तो मोर पइसा ला ले गे वो, मैं काला बलावंव दाई, कोनो नहीं वो। साले पेट ह कइसे गुड़गुड़, गुड़गुड़, गुड़गुड़ करत हे। साले पानी वानी के साधन तक नहीं है। चल तो, एदे डाहन होही तरिया डाहन जान दे। साले पानी वानी तक नहीं दिखत हे कोई डाहन। अच्छा, वही पानी है। एदे सामान ले दे का रख दे तो तीर में। ये दादा, ये साला पुलिस वाले मोर पीछे पड़ गे। ये साला बैग में अइसे का चीज हे? देखो तो सही। नहीं होय साला फेंक फाक के रेंग भैया जान बचा के। हाँ। अरे दादा रे, अतना अतना पैसा रखे डोकरी ह। बंडल हे बंडल भाई, मोर तो पूरा लाइफ सेटलमेंट हो जाही। ये साले पुलिस वाले मन ही डराथे। चल लुको, चल, चल, भाग। ये साले ह काय लुकाथे ये मेर? रहत एकन जाके देखन दे पानी लेके। आप थोड़ा देख लेते हैं। अरे दादा रे, ये दादा, अरे बाप रे, एक बंडल, दू बंडल, यहाँ दे तो वहाँ 9-10 बंडल हे। ये चोरी मोरी के माल होही, सफा लेगहूँ ते मैं फंस जाहूँ। तेकर ले दू बंडल ला दबा लेथों अउ बाकी बंडल हे तेला कोई दूसरा जगह लुका देथे। ये साले बोरा बारी छोड़, लौटे धर लेथों। चल, चलना चाहिए अब। अबे ढोलढोल जयराम। जयराम। अबे तोर बोरी उरी कहाँ हे बे? अबे छोड़ बे, ते कतना कन माल पाएस? अब मैं तो थोड़ा कन पाए भाई, मिलत नहीं यार। मैं छोड़ दूँ बे आज से। हैं? आज से छोड़ दूँ क्या? साले दू कौड़ी काम करना बे, अबाड़ी कबाड़ी, कहीं दिमाग अलग फंसथे ना मोर, ये दिमाग के खेल हे। का जत बे, का हो बे? अबे मोर कर ऐसे ऐसे दिमाग हे बे। हाँ। मैं मोर यहाँ डौकी न रानी बना के रखूँ अउ इंडिया में हाई फाई स्कूल में मोर बच्चा मन ला दाखिल करूँ। चल बे लबरा का अबे लबरा गदर किथस बे? हाँ। बे मोर में वो हिम्मत अउ ताकत बल अउ बुद्धि हे, तोला अभी खड़े खड़े ना जितना पीबे उतना दारू पिया दूँ बे। भाई पीना हे। चल, चल बे। सुन ना, तबे मोर नान नान बाल बच्चा हे बे, कम से कम मोर रोजी वोजी आज के मोर निकालना पी ले लेन बे। हाँ? मैं पिला तो पी ले, तैं देबे लेकिन। अरे पैसा कौड़ी मैं दूँ। कहाँ देबे अबे बे? यार, हाँ? अरे विश्वास नहीं हे। हाँ। अरे पूरा खर्चा मोर हे यार, यार। कम से कम 200 तो देबे। हाँ, चल ठीक हे। हैं? हाँ। अउ दारू तको पिलाबे? दारू तक पिलाहूँ, 200 पैसा जेब खर्चा बर अउ दूँ बे। कुछ सोचथस का यार? अबे नहीं बे, मैं कहाँ ले मोला देबे बे? अबे मोर बिना दे भाई। अबे नहीं, अरे बात मान, नहीं तो पछताबे ते भाई, माँ कसम। मैं पिला देना बे। कहाँ था, तो चल बे, ले चल, चल। चल। सुन ना बे। हाँ। तो देख भाई, मार उर मत खवा देबे रे। अरे मोर रहत ले तोला का चिंता हे बे? चुराए उराए थोड़ी हे बे। बे, गलत काम नहीं करूँ। हाँ। ये सुन ना भाई, हाँ। ते इही कर बैठ ना, मैं थोड़ा लेके, ब्लैक में मिलथे ना बे। सादा लाबे मोर बर, सादा। लाली बे लाली। हाई, हाई। जा ता ला, मैं देखत हँव, जा। ते इंतजार कर, मैं लेके अभी आत हँव। जल्दी आ, जल्दी। हाँ, हाँ। मोला तो लगथे भाग के कोनो मेर हाथ मारे कि चोरी करे का साले। ये पिलाहूँ, ये करहूँ, वो करहूँ कहाथे। तो 300 रुपया दे दूँ कहाथे। आ ना, जल्दी आ ना बे। बैठ, बैठ ना यार। अरे भाई बाप रे। ए दादा, बैठ, बैठ, बैठ। ये मोर बर रे। हाँ। अबे, ऐसा मैं अपन बाप पुरखा में नहीं देखे बे। अबे, का अल्लू खल्लू देसी मेसी पीना गोप हो बे। ये हाई फाई हे बे। ये का दारू हे बे? RS। RS 450 पौवा हे वहाँ। मैं बैठा हूँ ना बे। बाप रे। चल ले ले यार, ये तो मैं बियर ए भाई, मैं लाल के पिलैया। हाँ, हाँ। लाल पीथा त बने लगथे, वो हानिकारक हे, हानिकारक हे। ये गोवा फोवा बाड़ी कबाड़ी जैसे पीबे बे। खुलही कैसे रे? हाँ, उसने खोलना, खोलना, वही कर ले, कर ले। पुलिस बे। चल ले, जल्दी बना बे, चेस करबो। बाप रे, का दारू रे? RS। चखना नहीं लाज रे? हैं? चखना? चल ना, चिल्ली उल्ली खिला दूँ ना यार। का? चिल्ली, चिल्ली। आलू बोंडा, समोसा, बड़ा भजिया खाबे बे। चिल्ली, चिल्ली, मतलब शराब पीबे ना त मीट, मतलब मटन। चेयर्स। डार दे ना भाई। ले यार, का नाम ले? चल। बियर कइसे लगथे रे? अबे, चल, चल, चल। बाप पुरखा म नइ देखे हों ना रे। अब महूं पियहूं रे। ले न बे, तैं निकाल ना पहिली बे। अबे सटक गे का रे? नहीं बे। हैं? अरे एला आहिस्ता आहिस्ता खींचे लगथे बे। अइसे? चल। हाँ, चल। मैं नइ पियंव बे, नइ पी सकंव मैं। अबे P, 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 P. P, P, चल, ए, पी। सुन ना भाई। ओए। तैं कोनो मेर हाथ मारे हस का रे? वो गलत काम कभी नहीं करता मैं। हैं? इज्जत की रोटी खाता हूँ बे, इज्जत की रोटी खाता हूँ। सादा बे, माँ की कसम, ये का कभू देखे रहे अइसने? हैं? अउ पी, अउ लावंव का? अउ लावंव का? बे, हिम्मत का देखत बे, मोर। ए भाई, सुन ना। हाँ, एला बोल। मैं पी डरे हंव। हाँ। त घर चलबो तहन रे? हाँ? घर चलबो? नहीं यार, वो थोड़ा मोबाइल दुकान जाना रहिस। हैं? मोबाइल दुकान जाना रहिस, थोड़ा मोबाइल खरीद के लाय रहितेंव। किस्त म लेबे रे? अबे! त? किस्त म ले? एक आध हजार के लेबे कहूँ? अबे, एक आध हजार? त? आईफोन लूं। हैं? आईफोन। ये का होथे रे? अरे फोन हे स्पेशल। अबे आईफोन का होथे? मैं बाप पुरखा म नइ सुने बे मैं। चल ना दुकान में लेके नोकिया के होथे बे, नोकिया। अबे। हैं? ओ, अरे तैं चल दुकान में देख लेबे कोन से फोन। त लेबे रे? हाँ, लूं। चल त चल। चल, मैं तो मार डालूं। चल, चल। चल, चल। चल, थोड़ा मोबाइल दुकान ले आबो, लउठी ल छोड़ यार। चल। चल। अपन बोरी ल धर ला बे। अबे, बोरी फेंक। हैं? बे, फेंक। बे, इज्जत खराब हो जाही ना मोर बे। हाँ, तो डंडा ले बे। अबे, छोड़ बे, डंडा फंडा वंडा। चल। आओ ना, जात हन। अरे, जयराम भाई रे, जय। हाँ, जयराम, बोल, बोल। कइसे एकदम उदास बइठे हस यार? अरे यार, मोर अम्मा के तबीयत खराब हे। अइसे का? अबे चल ना बे। अरे मोबाइल दुकान तो जात हन बे, ये जाबो ना, एकन पूछन तो देबे, तबीयत खराब हे माँ के कहिथे। वो मोबाइल खरीदे बर, आईफोन ले बर जात हे यार। तैं आईफोन लेबे? हाँ यार, इच्छा लगत हे। पक्का ना? हाँ, हाँ, हाँ। अउ पइसा? हे, कैश दूं? कैश? किस्त म भी नहीं? हाँ, नहीं, कैश पेमेंट करहूँ भैया। अरे तो सुन ना यार। हाँ। मैं हा 1 लाख म ले रहेंव दे आईफोन ला। बतला, बतला, कतना म ले रहे? 1 लाख म। अउ मोर अम्मा के यार तबीयत खराब हो गे, ले मोला 15 दिन नसोय हे। अच्छा, के दिन? 15 दिन। त हाँ? अही ले लेथन ना बे। अरे हाँ, रेट ला पता कर लेथन भैया, कतना म बेचही उचही हाँ, ते। कितना होता आईफोन? आईफोन लेता है। मोर बाप को फोन देते हैं। त बेचबे? बेचहूँ कि था, 15 दिन होय ढोल ढोल। हाँ, त कतना म देबे पहले बता। अब देख, 1 लाख म ले हूँ। हाँ, 1 लाख म ले। अब मैं तो 80 तक के दे देते, 15 दिन बस चलाना है यार। चल बे, चल। 80 नहीं दो भाई, 70 में देबे त दे, कैश पेमेंट दे तू। चल, चेक बोल। ना, 70? हाँ, 70,000 में देबे। दे दे, दे दे, दे दे। मजबूरी है ना, लेगी जरे भाई, काबर पता है, मोर पैसा के सख्त अभी जरूरत है। पैसा नहीं धरे। ते खेत उत बेचेस का यार? अरे छोड़ यार, दुनिया भर के बात ला मत कर। मैं मोला गिनन दे ये ना। 50,000 ये होही ना, 20,000 में के लिए निकाल देता हूँ। बोलिए। इन्नी वो ढोल ढोल तो इतना पैसा कहाँ घुमा था? ये ले, ले, धर भाई। चल, चले। धन्यवाद यार। चोरी थोड़ी है। बे, सुन ना भाई। मोबाइल देखा देना रे। ये ले तो मोबाइल देख डरे इसमें। ये ले, अब सुन ना। हैं? तोला मैं 200 रुपये दूहूँ कि कह रहे हूँ, 300 बे, 300। अबे, 300 किधर, ते 600 रुपये लेबे। अरे भाई। चल, ठीक है। सुन ना भाई। हाँ। ये कोन मेर पाए रे? ते अपन काम कर यार, मैं कुछ भी करूँ, जा अपन घर जा। अजय, सुन तो जी। का हो गे जी? ए साले सब कबाड़ी फाड़ी फेंक, साफ सफाई रखे जगह। मोला धोले ना। खराब हो गे का जी, हैं? हाँ? फेंक देबो, हमन खाबो का ला? अरे, घुरुवा के दिन बहुरथे किथे। समझ गेस ना, कहीं बात ला समझथस रे। ये सब कबाड़ी फबाड़ी धंधा पानी कुछ नहीं करना है। अरे पगली, मैं तो रानी बना के रखूं, पगली। रानी बना के तो तैं मोला शादी करके लास तब के रखत हस जी, रानी बना के। अउ आगे तको रख लेबे तैं, हाँ। अरे मैं अभी देखे कहाँ हस बे? तो देखबे ना, तो चकरा गिर जाबे। का लॉटरी लग गे जी अइसना? ये का है? आईफोन। आईफोन? हाँ। पति देव, पति देव, पति देव, तो बहुत लंबा उम्र हो है, ठीक है? तोरे बर ले हूँ पगली। हाँ, 70,000 में बड़ा मुश्किल से दिस हे। लेकिन जी, हाँ? मोला शक जाथे, हाँ? ते मोबाइल ला चोरा के थोड़ी लाए, 70,000। हमर पास 17 रुपया नहीं रिहिस, 70,000 कहाँ ले आए ते? ये दिमाग के कमाल हे बे, ते तभी उतनी देखेस बे। ए, देख, देख, अबे। मोला चक्कर आ जाही का जी, मैं सपना देखा तो का जी? अरे सुन तो, वो ठेका वेकेदार से संपर्क करबे त। ए मला काय रखो यार, ए मला। लेकिन जी, अब कहाँ पैसा तो कहाँ लाए है? अरे मत पूछ ना यार। मैं पूछूं जी, बता। मोर टूरा ला लइकन ना, हाँ? इंडिया के ऐसे हाई फाई स्कूल हे ना, हाँ? इहाँ पढ़ाबो। वो तो सब करबो जी, लेकिन तब पैसा कहाँ लाए जी, बता। चल ना अंदर में बताऊँ पगली। अरे पानी पहले पिला यार। दे बैठ ना, आए मला पकड़ ना, पानी ला। हाँ, अरे दादा रे। सुन ना जी। हाँ। अब सही सही बता ना जी, कहाँ लाए पैसा ला? हाँ? कहाँ लाए? अबे चल बे, ते कुछ भी, ये सब दिमाग के काम हे के होथे। अरे दिमाग तो तैं अतका दिन ले भी लगात हे, लेकिन अतका कन पैसा कहाँ लाए रहे रे, बता। अरे यार, ते काबर चिंता फिकर करथस? माई लोगन मन ला एक एक ठन बात ला नहीं बताया जाए। काबर जानथस ना, माई लोगन मन निगरहिन होथे, ए घर के बात ला वो घर लिख दिस, ओ घर के बात ला वो घर लिख दिस, आपस में झगड़ा लड़ाई करा देथे। तो अपन पत्नी ऊपर भरोसा नहीं हे जी, मैं तोला झगड़ा लड़ाई करवा दूं? हाँ? प्लीज, हाँ जी, हाँ, वो चोरी बता। अरे सुन तो पगली, मैं चोरी हारी नहीं करे। अरे मैं धंधा में नहीं गे रहेंव कबाड़ी बीने बर। दो नंबर जाहूं कहिके मैं कबाड़ी वाले थैला ल एक जगह रख देंव अउ एक डहन में दू नंबर ऐसे बैठे रहेंव। एक झन आदमी वो डहन ले थैला में धर के का धर रहा है नहीं मालूम, भागत भागत ऐसे, अउ वही कचरा वचरा सब डालथे नहीं, खोदियाथों का धंधा पानी चलथे का, शीशी बाटल काड़ी कचरा के जगह में लुको दिस। अब वो लुको के जगह बगल देखिस अउ भाग गे। अभी तो अतना पैसा लाहूं रे, अभी तो देख भी नहीं, बंडले बंडल हे कोई मोर सन चल ना, मैं तो अउ दूसरा जगह लुका दे हूँ पैसा ला। हाँ। पूरा नोट के बंडल हे, मैं तो पूरा पांच सिवाय के अलावा 200 रुपये नोट नहीं हे, चार 5-5 के गड्डी हे। ते बोला तो ठीक हवा जी, हाँ। लेकिन मोला तो लगथे वो आदमी जे लुका गे रिहिस होही ना, हाँ। वो चोर रहिस होही जी, कहाँ, हाँ। घर के चोरा के लोइस होही ओकर। हाँ, हाँ। अब देख के जी संभल के लाबे, कहूँ तोला देख डरही ना तो ते खुद फंस जाबे। अरे मैं एके झन नहीं जाऊँ। हाँ। ते मैं सबेरे निकलबो, 8 बजे पहले निकल जाबो। हाँ। चल, एला अलमारी में रख दे, मोबाइल ला धर, चल, थोड़ा आराम आराम कर, आ जाबो। चल, चल, चल। कब तो दिन हो गया, आदमी ये कहाँ है? का बताओ, का होगे, का होगे, का होगे? बहुत जल्दी हमर दिन बदलने वाला पगली। का दिन बदलने वाला है? मैं ऐसे हाथ मारे हूँ, ऐसे हाथ मारे हूँ, एक छेपका कुरिया का, एखर ले बड़े आलीशान घर बनाहूँ। ऐसे का? हाँ। दादा, कहाँ, कहाँ हाथ मारे? आज तोला नहीं बताऊँ सीता, मैं तोला काली बताहूँ। 8 बजे बिहनिया कुन दोनों झन जाबो अउ पूरा माल लेके आ जाबो, पैसा ही पैसा होई। सही है? ओ, सुन ना, त ठेका उकेदार कर पूरा बात करके रख, पूरा रेनोवेशन के काम शुरू है मोला बस, ठीक है? ठीक है, ठीक है। जा, खाना वाना बना। हाँ, जल्दी लेके आ ना। हाँ, हाँ। साहब, अरे, बात करना कहा, आपस के बात यार। बताओ साहब, घर में मोर ना पिछले बार नोहा पकड़े रहे, तेमा पैसा लागत हे, ड्रेसो ला आज एक दिन मोर बाई ल धोना रहा यार। हाँ। ऐसे करथन ना, घरो लगे हे, आज बेरा म आ जाबो। हाँ, हाँ। हैं? ठीक है। चल, अभी भी कथी हे कर लेथन। अच्छा, चल, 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 चल। हाँ, बाहर धो दी, जा, जा, जा। अपना बस्ती खोद डारे ने यार, समझ नहीं आते। ए, बुझता, बुझता। ए, अब तो गुड़िया है भारी बस। ए, गुड़िया, ओए, इधर आ, इधर आ। ये रजमत दाई घर कोन हरे गुड़िया, बताबे का? नहीं जाना था। नहीं जाना था, पूछा था, दिमाग खराब हो गया, ठाड़ घाम में। इच्छा तो है। हाँ, यही घर हरे। हाँ। भगवानो देखे द्वारिस में रुके हन गा। हाँ। ले चला, चला, जल्दी चला। रजमत, ओ माताराम। हाँ। ए दादा। काय दादा? पुलिस वाला नहीं दिखत हे नो? हाँ। मैं नहीं दिखत हूँ, बिन वर्दी में दे दिखत हूँ। मैं का कहत हूँ? थाना में रिपोर्ट कहीं जाके लिखा हाँ, मैं लिखवा रहे हैं। चल देखा कहाँ कहाँ चोरी करे, का का मोर 2 लाख रुपया चोरा के ले गए बेटा, मोर लइका मन कमाए गए हे बाहिर में। हाँ। खेती किसानी ला देखवाबे कहिके। हाँ। तो ये दे वो धर दे रहे पेटी में। हाँ, हाँ। अउ वो ताला ला भुला गे रहे बेटा, नहीं दे पाए हम। अउ वो चोरहा हा धर के अउ दोती लोग गए, आवा में देखा, हाँ। चल, चल, चल। कुकुर ला तहूँ नहीं लाया चार, फेर भुला दे। यहाँ दे, कहाँ है दादा? ये दे ना। जेच में ले कूदत से भागिस हे, मैं देखे हँव, ओइच में ले कूदिस हवय। हाँ। आइच में ले कूदिस। आइच में ले कूदिस हे, ओइच में ले बइठे रहिस हे। अब कहे मत हाले ना, ओइच पार कूद दिस हवय। हाँ। हाँ। ये सुन, मतलब चोरी करके एती बला। हाँ, एती ले भागे हवय। ठीक, ठीक, ठीक। चोर यही शायद, यही शायद। देखथन ना, उही कति ले अइसे भागे, खार कति। कइसे देखे, उही कति भागे। हाँ, वही डहर गइस हे दादा, मैं देखे हँव। ले, ले, ठीक हे, परेशान मत हो, हमन बना लेबो, ठीक हे? हाँ, पता लगा हे दादा, 2 लाख रुपया रहिस हे, हाँ। लेके भाग गे। ठीक हे, ठीक हे, चल, हवलदार, चल। कति डहर हे का, कति डहर हे? तो लुको रे हो रे। कति डहर लुको हे, लुको हे, कि ये का ते कचरा फचरा जगह में लेके आए हस? का करों, इमरजेंसी में कइसे करँव? लुकोय ल तो पड़थे ना, वो डहर देखो, तीर देख तो भुला कचरा में खोजा, पैसा नहीं, कचरा के जगह हे। उतरे। इधर कर दिए। एमे तो पैसा नहीं हे वो। हैं? एमे तो नहीं हे। कोन जगह करे थे पैसा ला? अरे, इहिच मेर मैं कल छोड़ के गे रहेंव, मोला अच्छी तरीका से याद हे। दिमाग काम नहीं करे, इहिच मेर रखे रहे, इहिच मेर। कति कर दिए तो कति। ए, का चीज? का लेगत हस? ए? का लेगत हस? ये झोला लेगत हँव। अबे झोला मोरे। अरे हम पाहन। कहाँ पाहन? अरे हम पाहन। बे काली जुआ में रख के गे रहे हमें ले। अरे तो ते रखे रहे, मैं चोरी करे हँव का? हम कचरा के खोजत रहेन नी, डब्बा उब्बा, शीशी बाटल, कबाड़ी धंधा करथों मैं। त हम एमे पाहन एला। तो पैसा तो मोरे रे, मैं अरे नहीं यार। देख, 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 देख। तुमन करत हा। जबरदस्ती तुमन करत हा। हमन ये लुको के गे रहिस हे। अरे, अरे, हम पाहन। अरे, अरे, हम पाहन यार। अरे यार, मैं चोरा। का चीज बर झगड़ा होथे रे? सर, सलाम सर। नमस्ते सर। मैं कबाड़ी धंधा करथों साहब, हाँ। है ना, त कबाड़ी खोजत खोजत ना ये पैसा ल मैं पाहूँ, ये पैसा ला पाहूँ, हव, त ये मोरे के मंगत हे, झटकत हे। तेरे कहाँ से हुआ रे? अरे साहब, मैं खुद चोरा के रखे। इधर आ, इधर आ, इधर आ। कहाँ से लाए इनको? कहाँ से लाता है? तो चुरा के कहाँ से लाए भाई? ओए, ओए, ओके, अरे का? अरे दादा रे! गार मारूंगा, बता। बता। बता ना अरे बे। नौकरी करके चला आया हूँ, कहाँ ओकरे घर के पैसा धरे ला। हाँ? अभी दुनियादारी नहीं करम मैं। है ना? हम नोहन साहब। अबे रुक तो, मुंह बंद कर धन। आइए रे साले, चुराई से। पहले अपना नाम पता बता, कल थाने में आके मिलना। गुल्लू। का नाम है? गुल्लू। गुल्लू। हाँ। अउ तोर बाई के? का नाम है वो? हाँ? उल्लू। सीता। सीता नाम ना? तोर का नाम है भाई? ढोल, ढोल। मोहनी। बेंद्री। ए? बेंद्री, बेंद्री, सही। तुम्हार पता कहाँ है? कहाँ रहिथो तुमन? हमन धमनी म। धमनी म। कहाँ है भाई? ओखर जस्ट बाजू वाला गली म। धमनी च म रहिथस। हाँ, वही बाजू वाला गली म। ठीक है ना बेटा, पेशी दौड़ात हँव। त मैं का कहिथँव सर? हाँ। हमन तो चोराए च नइ हन पैसा ला। हाँ। हमर नसीब म रहिस ओ पैसा, तो पैसा हमला दे देवा तुमन। का पता, पैसा म तुँहर फिंगरप्रिंट लग गे हे। चल धर हवलदार, अब कल तुमन आना थाने, नहीं आओगे त बेटा घर त सुन ना साहब, हाँ? हमला थाना काबर बुलात हो? हम चोरी थोड़े करे हन, हाँ। बता दी। का भरोसा, का भरोसा? चल हवलदार, कल आना थाने बेटा, चारों के तुम लोग। देखे बे, साले, साले तोर सेती साले रो पैसा मोर हाथ नहीं लगिस। हमन ला त चुपचाप लेगल दिए रहिते ना, त अभी अइसन नौबत नहीं आ रही थी। समझ गए? बात है तो आधा तता बे, यहू तो नहीं दिमाग दे सकत है। चल वो। चल वो घर। फंस गया हूँ। इनका चक्कर में।